अस्सलाम वालेकुम नादरीन, मेहरान टीवी सां गॾु मां आहियां सैयद समीला शिराज़ी। हिन बुलेटिन में असां सां साथ ॾींदी प्रिया गुल। सभ खां पहिरियां हिकु नज़र हेडलाइन ते। पीपी चेयरमैन बिलाल भुट्टो ज़रदारी चयो आहे त वज़ीर आज़म आज़ाद कश्मीर जे नाले जो ऐलान इस्लामाबाद मां न कश्मीर मां थींदो। आज़ाद कश्मीर में पीपल्स पार्टी जी कामयाबी खे राति ई राति शिकस्त में तब्दील कयो वियो। हिकु गैर सियासी सोच सबबि आज़ाद कश्मीर में सियासी हाल पैदा थी वियो। पीपल्स पार्टी आज़ाद कश्मीर जी पार्लियामानी पार्टी जे इजलास बाद मीडिया सां ॻाल्हाईंदे बिलाल भुट्टो ज़रदारी चयो त कश्मीर जे अवाम सां वाइदो कयां थो त खेनि मायूस न कंदुसि। आज़ाद कश्मीर जे मुख़्तसिर अरसे में पीपी हुकूमत जी ज़िम्मेवारी मुंहिंजी हूंदी। असां आज़ाद कश्मीर में हुकूमत ठाहिण जी पोज़ीशन में अची विया आहियूं। इलेक्शन थियण खां अॻु वारो वक़्तु असां लाइ इम्तिहान हूंदो। पाकिस्तान ऐं अफ़गान तालिबान विच में जंगबंदी जारी रखण ते इतफ़ाक़। इस्तंबुल ॻाल्हियुनि खां पोइ तुर्किया जी परॾेही वज़ारत तरफ़ां गॾियल पधिराई जारी। 6 नवंबर ते ॻाल्हियुनि जो ॿियो दौरु थींदो। धुरियूं निगरानी ऐं तस्दीक़ी निज़ाम क़ाइमु करण ते मुतफ़िक़। पधिराई में चयो वियो आहे त निज़ाम अमन जे क़याम खे यक़ीनी बणाईंदो। भञकड़ी कंदड़ धुर मथां सज़ा लागू कई वेंदी। वज़ीर आज़म शहबाज शरीफ़ चयो आहे त पाकिस्तान 4 ॾींहनि जी जंग में भारत खे इबरतनाक शिकस्त ॾिनी। फील्ड मार्शल आसिम मुनी जी क़यादत में मार्काए हक़ में कामयाबी मिली। ट्रंप जंगबंदी में बहितर किरदारु अदा कयो। वज़ीर आज़म शहबाज शरीफ़ तरफ़ां चित्राल में दानिश स्कूल, इस्पताल ऐं यूनिवर्सिटी क़ाइमु करण जो ऐलान। चित्राल में तक़रीब खे ख़िताब कंदे वज़ीर आज़म शहबाज शरीफ़ चयो त चित्राल ख़ैबर पख़्तूनख़्वा जो ख़ूबसूरत इलाइक़ो आहे। केपीके जी अवाम बहादुर ऐं मुहिब वतन आहे। अॼु चित्राल जी अवाम लाइ दानिश स्कूल जहिड़ो शानदार तोहफ़ो खणी आयो आहियां। चित्राल जे अवाम लाइ नई इस्पताल ठाहिण जो ऐलान कयां थो। चित्राल में सफ़री सहूलियतुनि लाइ रोडनि जो कमु जारी आहे। हिते यूनिवर्सिटी बि क़ाइमु कई वेंदी। पंजाब हुकूमत पारां पार्लियामेंट खां बलदियाती इदारनि खे आइनी तहफ़ुज़ ॾियण जो मुतालबो। सूबाई असेंबली मां इतफ़ाक़ी राय सां मंज़ूर थियल करारदाद पार्लियामेंट खे उमाणी वई। मक़ामी हुकूमतनि जे मुदई तसलसल खे तहफ़ुज़ ॾियण ऐं मुक़ररु वक़्त ते चूंडूं लाज़मी करार ॾियण जी तजवीज़। पंजाब असेंबली जे स्पीकर मलिक अहमद ख़ान चयो आहे त मक़ामी हुकूमतनि जे आर्टिकल 140 में तरमीम करे नओं बाब शामिल कयो वञे। माली, सियासी ऐं इंतज़ामी ख़ुदमुख़्तियारी लाइ पार्लियामेंट खे जामिया तजवीज़ूं उमाणियूं आहिनि। उमेद आहे त उनखे अहमियत ॾिनी वेंदी। सिंध में कणक जी पैदावार वधाइण लाइ 55 अरब रुपयनि जो पैकेज मंज़ूर। वॾे वज़ीर जी सदारत हेठि कणक जे आबादगारनि जी सपोर्ट प्रोग्राम बाबति इजलास। सीनियर वज़ीर शर्जील मेमन, चीफ सेक्रेटरी आसिफ हैदर शाह ऐं ॿिया शरीक। वॾे वज़ीर मुराद अली शाह चयो आहे त पैकेज तहत 4,12,000 नंढनि आबादगारनि खे यूरिया ऐं DEP भाण फराहम कयो पियो वञे। सिंध में हिन साल 22 लख एकड़ एराज़ी ते कणक जी पोख थियण जी उमेद आहे। हैदराबाद म्यूनिसिपल कॉर्पोरेशन जे 14 यूसीज़ में मच्छरमार स्प्रे न थियण जो इंकशाफ। यूनियन कमेटी जे सेक्रेटरीनि एडिशनल डिप्टी कमिश्नर हैदराबाद जे हुक्मनि खे बि थोड़े छॾियो। एडिशनल डिप्टी कमिश्नर पारां यूसी सेक्रेटरीनि ख़िलाफ़ हुक्मनि ते अमल दरामद न करण जी शिकायत। लोकल गवर्नमेंट पारां हैदराबाद म्यूनिसिपल कॉर्पोरेशन जे 14 यूसी सेक्रेटरीनि खे शोकास नोटिस जारी। टंडोजाम वेझो तेज़ रफ़्तार कार जे टक्कर में 2 वाटहैड़ा नौजवान फौत थी विया। 4 ॼणा ज़ख़्मी। रावकी थाणे जे हद में हादसे सबबि फौत थी वियलनि जे मोहम्मद ख़ान ॾेथो ऐं मोहम्मद ज़ाहिद तौर सुञाणप। ज़ख़्मी नाज़ुक हालत में हैदराबाद जी सिविल अस्पताल मुंतक़िल। पुलिस कार खे तहवील में वठी ड्राइवर खे गिरफ़्तार करे वरितो। जाम नवाज़ अली वेझो बेराणी रोड ते ट्रक ऐं चिंची में टक्कर। 22 वरनि जो भरत कुमार फौत, 10 ॼणा ज़ख़्मी। सांगड़ वेझो ज़मींदार पारां मुबैना तौर रिपीटर साफ़ करण दौरान फायर थियण जे नतीजे में हारी फौत। ॻोठ रशीद संगरासी में मुबैना तौर इतफ़ाक़ी गोली लॻण सबबि हारी घेनो भील मौक़े ते फौत थी वियो। वासनि जो चवणु आहे त ज़मींदार रिपीटर साफ़ करे रहियो हो त ओचितो फायर थी वियो ऐं वाक़ियो पेश आयो आहे। बडाणी वेझो गोला बिरादरी जे 2 धुरनि में झेड़ो, नौजवान क़तल, 10 ॼणा ज़ख़्मी। ज़मीन जे मामले तां धुरनि में झेड़े दौरान लठियूं लॻण सबबि नौजवान महरमुल्ला गोलो क़तल थी वियो। 2 धुरनि जा ज़ख़्मी थियल, 10 ॼणा नाज़ुक हालत में अस्पताल मुंतक़िल। नौशर फिरोज़ भरिसां फसल जे भेल तां सोलंगी बिरादरी जे 2 धुरनि में झेड़ो, कुहाड़ियूं लॻण सबबि मज़हर अली सोलंगी क़तल, 3 ॼणा ज़ख़्मी थी पिया।